ले बेटी, ये ऑपरेशन वाला काम तो हो गया। और के माँ? मैं न्यू कहूँ थी बेटी, किमे नौकरी पकड़ ले, तू भी ना मानी। माँ, एक बात बता, नौकरी पर चढ़ जाऊँ, तो छोरां ने कौन संभाले? इब थारे बस की बात रह रही है? बेटी, औलाद मेरी जिसी सै, वे छोरे दोनों निखत सै। जांदे न्यू देखेंगे कितनी पिलसण मिली है, बंडे घालण लाग जाएंगे जांदे। रुक जा माँ, उरे आवेंगे किमे टेम्पू टाम्पू, आगे कित जागी। माँ, तन्ने बेरा है, बाहर रहना मन्ने शुरू तै पसंद कोन्या। कदे थारे बेटे गेल्या रही हूँ मैं बाहर? बेटी, पसंद तो विधवा की जिंदगी काटणा भी कोनी था, काटण लाग रही है ना। जो सोचे ना, वा बण्या कोनी करे। ठीक है माँ, या बात तो तू, पर कोई ना, सारा सै इसे के सहारा मैं जिंदगी काट लूंगी। हाँ ठीक सै माँ, मेरे तो भगवान ने यो दे राख्या है। एक बात बता, जिनके बालक चिलक भी ना हो, वे विधवा हो जाए हैं, वे भी तो जीवे हैं। जीना तो पड़ेगा बेटी, आदमी खुद खातर ना जिया करे, अपनी औलाद खातर जिया करे। पर औलाद कामयाब हो ना, जब शांति मिल्या करे माँ बाप ने। ये मैं देख ले, जिसा बेटा कामयाब था, वो तो भगवान ने कोनी छोड़्या। अर जो निखट्टू सै, वो मेरी छाती पर मूंग दले। माँ, इनने भी सोचनी चाहिए थोड़ी बहुत। अर इब तो भी इनके ऊपर जिम्मेदारी भी बढ़ रही है दोनों पे, फिर भी ना सोचते। नू है, थोड़ा बहुत भी कमा ले तो पिलसण नू की नू बच जा, आगे बालकां का काम आवे। ना ना, पिलसण में तो ए खाऊ सै, काम जे कर ले तो कहवे कौन? कोई बात ना माई। तो नू करिए। माँ, आ दे नहीं बे। बैठ, बैठ, चल। गर्मी तो कितनी पड़न लाग गई। गर्मी छोड़ ना, तने बेरा ना, आज तेरी जेठानी पिलसण लाण लाग रही। बेरा हमने, यो दिन के मैं भूल सकूं हूँ? तावली सी आ जा तो सही हो जा, नू 4-5 हजार रुपये ले लूंगी। के करेगी तू 4-5 हजार का? पार्लर में जाऊंगी और कित जाऊंगी। बेबे, हद होगी। अरे मेरे ने पिछला महीना में धोती लाई थी, ब्लाउज कोनी सिले बिना रुपये, और तू पार्लर में जावे है। तू भी आज तो खर्चा आने लाग रहा है, क्यों टेंशन लेने लाग रही है? ब्लाउज भी ले आइए, पिछले भी ठा लाइए और नए ले आइए, और नू करिए एक साड़ी भी ले आइए, फिर एक मैं भी ले आऊंगी। एक क्यों, दो तीन ल्यावांगे। वो करेगी के रुपया का, नू बता दे ना। हाँ, उन डाणे, हाँ, और वही बात है, रसोई का सामान भी खत्म हो रहा है। एक बार आ जाने दे तो, फिर रुपये लेवांगे उस पर, ठीक सै ना? बस बाटें देखने लग रही हूँ मैं तो। जीजी। जीजी, आ गए? हाँ। आ गए बस के, कई बार खड़े रहे बस स्टैंड पे, ना तो ऑटो मिली, ना किमे और। खड़ी क्या? पानी ले आऊं थारे खातर? ना, ना, कोई ना। कोई बात को नहीं, हम फिर भी थके हारे आए हो। ठाए कोनी देवर करना है, ना मोटरसाइकिल पे बिठा के ले जावे। परेशानी खुद है, नू बेरा ना जाना पड़ेगा, पहले ही लापता हो लिया। के करां जीजी, घणा ही समझावां, इब ना माने तो के करां हम भी। कोन्या मिल गई पिलसण? अच्छा। पिलसण तो आए 2 दिन हो गए थे और मैं के कह रही हूँ, कढवाण के वो टोटे हो रहे थे। अच्छा। अच्छा, फिर तो नू करो, 5 एक हजार रुपये मन्ने फिर तो दे दियो। जीजी, वो इस ते पाँच एक देओ तो दो एक मन्ने दे दियो ना, धोती घर ने धरी धरी पुरानी होगी। वे ब्लाउज सिल के घर ने कोनी आए हैं रुपया बिना, और उन्हों ठा के ल्यांदी भी भूंडी लागूंगी ना। और जीजी, दूसरी बात या कि रसोई का भी सारा सामान खत्म हो रहा है, नू लिस्ट हम बना देंगे, जितना होगा 7-8 हजार का सामान आओगा, वह भी दे दियो। बेबे, साची बताऊं, थारे तै किमे ना लुक रहा। आज तो सासू बहू लिफ्ट मांग के आए हाँ, ऑटो में भी ना आए। पिलसण में तो भाड़ा काढण का भी जी ना करया। जीजी, भाड़ा चोरी चारी होगी के रुपये? चोरी क्या ना होगे, रुपये तो मेरे धोरे हैं, पर 45,000 रुपये सारांश की स्कूल में मांग राखे हैं और 3.5 साल का हो गया था, हमने मेरा एडमिशन करवाना जरूरी है। हाँ, तो और फिर एक बात बता, बढ़िया स्कूल में जाए इसका एडमिशन ही ना होगा तो के फायदा इसके बाप के फौज में होने का? वाए तो मैं थमने कहूँ ना, बाप की ढाल घणा ए चंट सै यो भी, सरकारी में करवा दियो ना एडमिशन, क्या खतरा, और बालक के रुपये दो, दूसरी तीसरी क्लास में हो जाएगा जब करवा दियो प्राइवेट में एडमिशन। सरकारी में पढ़ाई, यो भी पढ़ लेगा, इब घर खर्चा ना चलेगा जब, अरे इब रसोई का सामान ना लेके हम खाएंगे के? आरजू, देख मेरी बात सुन। माँ, आ जा। बैठ जाओ ना, खड़ी क्यों होगी? मैं तो माँ तै कहना हो रही थी, माँ, ओ, तुम कहो थे ना, किसका, राम सिंह का किसका नाम लियो थे, उसको पूछ दूंगी 20 एक हजार रुपये। पूछ रखी फिर। हाँ, तो वे ल्या दियो। और ये तो नू का है, घर का भी सारा सामान इब का नू करिए, दीपक तै नू कह दिए, 7-8 हजार मिला ना, उनका नू का नू रसोई का सामान लिया होगा। किसी बात करो, तेल का भी खर्चा हो जाए, फिर म्हारा खाण पीण का भी हो जाए, इब नू थोड़ी ना के तो रसोई में खाण पीण का ही आता होगा, अक और किमे बेबे, मिर्च मसाले, बेसन, दाल, सर्फ, साबुन, बहुत कुछ हो जा है। ठीक है। मन्ने भी कर लेने दे हिसाब, किसका के के आओगा। जो खर्चा करे ना, छोरा कमाओ सै, उसमें करो गुलछर्रे, दाल बनाओगे अक चटनी बनाओगे। 7,000 कमावे है माँ। धणी तो तेरे भी सै, उसने कह, लुगाई ढाल भीतर पड़्या, कमा के ले आओगा। और आरजू, जड़े तक म्हारे ध्यान है, 7000 रुपया में तो आज तक चवन्नी भी ना लगाई है घर में, तो किम्मे तो बच रहे होंगे तेरे धोरे। अर माँ, तम कहण लाग रहे हो कि नौकरी कर लेगा, तो नौकरी के बारणे आगे पड़ी है, मिलेगी जब मिलेगी, कोशिश तो लाग रहा है बेचारा करण। और दूसरी बात या माँ, जब सारे घर के कमाण लाग रहे हैं, तो एक आधा आदमी तो घर में भी होना चाहिए। रात बिरात के बेरा के काम पड़ जा। फिर रात बिरात काम पड़ जा, तो तेरा बाबू रहा। बाबू ने के हम बोलते सुथरे लागेंगे? और फिर माँ, बीमारी हो जाए। मान ले वा बीमार हो जा, जीजी बीमार हो जा, मैं तो बाबू पकड़ के लेके जावैगा के? लोग के थूकेंगे, दो दो छोरे रहे घर में, फिर भी सुसरे गेल्यां जावे। तेरा बाबू फोन रखै टच आला इतना बड़ा, और जे 1 मिनट में न्यू फोन कर दे ना, अर गाड़ी बाहर आके खड़ी रहेगी। देख माँ, फौजी का बाप सै वो। माँ, तू बात सुन मेरी, मैं जीजी ने कौन सरकारी में भेज दे, दूसरी तीसरी क्लास में होगा जिद पढ़ा लिए प्राइवेट में, इबे के आ जाएगा जीजी, पेंसिल फेरना सिखाओगे, वो भी कोनी आवे उसने। ना, कच्चा दिमाग, खम्मे खा के ना 45,000 रुपये पानी में गेरा है। कच्चा दिमाग इब्बे है उसका, इब जब बढ़िया पढ़ाई कर लेगा तो कर लेगा। इसका मतलब उसने भी फौज में लगाओगे के? बेटी, इनका समझ में ना आवे, तो या तनख्वाह है ना तेरी, पिलसण या न्यू की न्यू धर दे, इन्ना फूटी चवन्नी ना दिए, और 20,000 रुपये मैं लिया के दूंगी। धरूंगी क्या था माँ, चाहे इब्बे ले जा बेशक तै, और बार की बार 20,000 रुपये लेके भर आ स्कूल में। आजा सुनीता, फिर हम क्यों जीजी ने अंडे की ढाल सेवां, आजा। आते पानी ये तो अंडे की ढाल, जीजी ने थोड़ी सेवो। देख लिया बेटी, ये अंडे की ढाल तन्ने कोनी सेंदी, तेरी तनख्वाह ने सेवे सै, रुपया नाटगी ने, देख क्यूकर गई है। देख लिए माई, आगली पिलसण नहीं मिलेगी ना, इतना इनके नुए मुंह सूजे रहेंगे। देख राखी सै बेटी, मैं तन्ने कहूँ, इन आगली ने, उस तै आगली ने, पाछली कोई पिलसण कोनी देणी है। मैं तन्ने कहूँ, तेरे बाबू ने बीड़ियां के पीसे ना दिए, उसने बुढ़ापा पिलसण मिले सै, अपना खर्चा आप करेगा। ना। तन्ने तेरा छोरा खातर देखना सै, तेरा सहारा वो ही सै। के करूँ माँ? करना के, अपना छोरा का भविष्य बना, और के करेगी? इब तो मेरा नू जी करे है, मैंने उस टाइम गलत फैसला ले लिया घर में बैठने का। इससे बढ़िया तो नौकरी पे चढ़ जाती थारे बेटे की जगह, कम से कम बाहर तो रहती। इब आगी समझ में तेरे? बेटी, मन्ने तो तेरा भला ही चाह्या सदा। माँ, मैं इस छोरे कान अर थारे कान देख के घर में रहगी बस। छोरा ने मैं राख लियूं ना, इब भी आंगली पकड़ के स्कूल में छोड़ आऊंगी और प्राइवेट में नाम लिखाऊंगी, बाहर आगे मोटर आओगी, बिठा के ले जाएगी और तार के जाएगी। ठीक सै माँ, छोड़, किमे कहेंगे वो कह लेंगे, मैं फीस तो भर आई आज। ठीक सै, तू वो रुपये मन्ने दे दिए। ले इससे मैं। इसी फेर ना सुणे कोनी, के करण लाग रही है। ये दीदी खचा ही ना। पानी पी लियूं। के हो गया? क्यों? के हो गया? 20 रुक्के मार लिए। के गुर खुद रही है भीतर, बता, बाहर नहीं कोनी लिकड़ो। मैं के थी उरे। कड़ै जा रही थी तू? उस बहू ने पिलसण दुआ के ल्याई सूं। दुआ ल्याई? और वह और थी, उन रुक्के मार दे रे। वो ए कोनी बोल्या, मैं तो 20 रुक्के मार लिए, गल और बैठ गया। सही कहो है स्याणा, हम तो आई, मैं तो आई जी, वो दोनों जणी उस बहू ने घेरे बैठी थी। एक जणी न्यू कहती 5000 रुपये दे, एक जणी न्यू कहती लिस्ट बना के दे दूँ, घर का सामान लिया दे। काम का हाथ लगाना नहीं, अच्छा खाना, अच्छा पहरना। फिर नू मांगी कै दिन काम चलेगा? काम तो चलेगा, कमाई और अपने पीसे धोरै होंगे वह, और बहू ने तो दे दिए होंगे उन ताईं। दे तो बड़े दे, फिर मैं पहुंच गई बीच में, नहीं तो वो तो तैयार बैठी तेरा कम गिणन ने। वो छोरा का एडमिशन करवाना था। माँ बेबे 20,000 रुपये मैं ल्याऊँ उस पर राम सिंह की बहू पे, और 25,000 रुपये ये मिले हैं, तो 45,000 रुपये मांग रखे। आगे उसके ड्रेस न, किताब न, जूते न, कापी, पेंसिल, बहुत कुछ आओगा। फिर एक बात बता, इस बहू वाली तनख्वाह पे, ये पिलसण पे सारा खर्चा चल गया घर का, ये कोडोड़ हो रहे बराबर के, ये नू कोन सोचदे, अक कद कमाओगे? बोल सुने उनके, नू कह, बोले, पीसे तो देंदी कोनी, क्यों अंडा की ढाल सेवां। अच्छा मखा, रपिया ने सेवे थी, दोनों जनी मार के फरड़का, एक नून होगी, एक नून होगी। अरे ब्याह दिए, थ्या दिए, चलो बहुआं की तो बात करो, छोरा की बात कर रहा हूँ मैं तो। उन छोरा ने कहे, धमका दे थोड़ा बहुत, थम नाप जमा ए डूबण की ले। तेरी जाण में किमे समझाए कोन सै, कही कोन सै, फिर नू कहा करे हैं, चीकणे घड़े पे पानी डटे ने, तो उनका बात लग गए। दीपक तो फिर भी 7-8 हजार रुपये की नौकरी करत सै, न्यू कोनी मेरा रुपये कट जा है, और वो के ओड बांडा भीतर तै लिकड़े ही कोनी नी संदीप। मैं न्यू कहूँ सूं, इन छोरे ने तो छाती फूक ली। 7-8 हजार में के हो था, आजकल महंगाई कितनी हो रही सै। अरे सुनीता तो न्यू बोली, कोशिश तो करे है बेचारा, जे नौकरी ना मिले, प्राइवेट बतेरे काम सै, अर नहीं घर तै लिकड़े ने काम वाले गेल गेल हांडे। मैं बताऊं के काम तो करया कोनी, अर इब कहवां ना तो ना हो झुंझल, नू सोचे, अक बापू काम की कह सै, इब कांधी बड़ा काम कर दिया नी, काम करने पसीना आवे, नू थोड़ी हो जाए काम। ठीक सै स्याणा, मन्ने तो को पिलसण चाहिए तेरी, बैठ जा, चाह मैं बना के ल्याऊं, उन रुपये तो मिले कोनी, वो मैं जाण में रसोई में बड़े ही कोनी किमे बनाण खातर। चल तू बना ल्या, और वो टिंगर ने आण दे, मैं धमकाऊंगा उनने, बात करे तो बात कोन बने, धमकाने पड़ेंगे। ल्याऊं सूं। ठीक सै। हाँ, 24 घंटा इस फोन ने चलाए जाइयो। पां ना तोड़ेगी के? पां ना तोड़ेगी के? यो खाण ने कोना देवे। कुकर छो मारे सै तू? छो मारण वाली बातें हो रही है। जब दो आने कमा ल्यो तो क्या ना मैं सुणूं किसे की? क्या ना सुणूं? तू किसकी सुण ले? थारी माँ, थारी भाभी। गाम ना सुणा दे। ना इतनी हिम्मत कोना म्हारी इस घर में, ना इतनी म्हारी औकात इस घर में। स्याणी, देख, जचण वाली बात कर, या बात मेरे जची कोनी के तू सुण ले किसे तै। अर कमाण वाली बात इसी सै, कमाण की जरूरत के सै? किते तै ठेका आवै सै, बाबू की वो बुढ़ापा पिलसण आवै, भाभी की पिलसण आवै, क्यां ना कमाणा है? दूसरे का कंधा पर धर के बंदूक ना चलाया करदे, आदमी ने खुद तै भी निशाना बांध लेणा चाहिए। अच्छा, मैं दूसरे कंधा बंदूक चलाऊं, तू के करे सै? मैं तो किम्मे ना करती। कंधा पर धरी बंदूक ने। मन्ने के कर दिया? बड़ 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 करदे हांडी, तन्ने करया के कोनी? हाँ, मन्ने तो किम्मे कोना करया, थमने तो छांद ठा दी। मन्ने ठाणी भी कोनी, अर मन्ने जरूरत भी कोनी। कमाणा तो पड़ेगा, कमाणा पड़ेगा, छोटा बेटा हो रहा है। कमाणा होगा जिब कमाऊंगा, ठीक है? आज ये बोलाणा देण लाग रही तेरी भाभी। अक मैं तो छोरे की फीस भरूंगी, घर का राशन भी ना ल्यावा इब की बार है। अच्छा, देख स्याणी, सीधी सीधी बात सै, जब खावां है ना, तो एक आधी बात सुणनी पड़ेगी। बात सीधी आ है। अर इन्ने ना खावां, अर इनकी नहीं सुणांगे, फिर जावांगे कड़े? तो फालतू लोगां की मैं तो ना सुणूं। नौकरानी बन के कोना रहूं इस घर में, बहू हूं मैं भी। नौकरानी? एक ताज की कमी है स्याणी तेरे सर पे, जब वो लाग जा ना, पूरी महारानी हो जा, नौकरानी तो कौन कहता ना। ताज की बात, जैसे इस आदमी करम में लिख्या हो, वा लुगाई ताज पहर सके है। बिना ताज भी महारानी, तू काम का हाथ लावे ही कोनी। तो कौन करके जा है? काम का हाथ ना लगाओ तो कौन करके जा है? एकली तो सही। मैं अर आरजू करां घर का काम तो। ओ तेरी का, सही कह, तू अर आरजू भाभी करो हो, और तो करदा ए कोनी। कोई ना करदा फिर। इब छो में क्यों आ रही है? इब मेरे तो ये ज्ञान तो बांडिए बना, तने कई बार कह ली, नौकरी लाग जा, फलाणा कर लो, ढिमकाणा कर लो, अपना नौकरी हो कोनी, नौकरी होण दी तो मेरे बाप अपना घणी कही, जिब्बे ना करी। कोई बात कोनी, बड़े बड़े ने कर ली नौकरी, तू तो सही के। अर मैंने को टाइम तै कमाण लाग जाओगे तो ठीक रहोगे, निकालना धक्के भी लागेंगे इस घर तै। अपना धक्के फिर कमाओगे। कोई धक्के मारने कोनी, समझ में आगी? दिखा दूंगी मैं, इतनी भली ना तेरी भाभी, अरे इतनी भली माँ भी ना है। मेरी भले माँ बाप सै अर भली भाभी सै। मेरा भाई वो मर गया थोड़ा, ना तो उसने तो न्यू कही थी, सारी उम्र कमाण की जरूरत कोनी, तेरा भाई रहा। आदमी चाम का प्यारा कोनी होंदा, काम का होया करे। जब ना कमाओगा ना, तू ही दुश्मन दिखाई देवेगा। हाँ तो ठीक सै, तू क्यों दुश्मन हो रही है मेरी इसी गर्मी का? मैं पहले या सरकार लाइट कोन देती थी। बताण लाग रही हूँ मैं तो, भाषण सुणन लाग रही हूँ। भिखारण बणा राखी है, तड़की मांगण लाग्या, दियो 10 का, दियो फलाणा, दियो धिकड़ा। के करेगी? ना म्हारे के खर्चे कोनी होंदे के? अच्छा, खर्चे। जब कमाओगा तो महारानी अपना उड़ावे है, अर हमने मांगने पड़े हैं, वो भी उसका तो रहे। भिखारण बणन की कही किसने तेरे तै? रुपया की जरूरत सै मेरे पे मांग, तू उनका आगे जाके मांगे क्यों सै? इसी सुथरी ढाल बोल दी थमने, दो आने कमाओ हो जो थारे पे मांगू मैं, उनने आगे हाथ फैलाने पड़ेंगे मने। पहले तो बड़ा ना मैं फौज में लाग रहा था, जिब तो तू मुंह पाड़ के मांग लिया कर, दिन में तने दे भी दिया करता। इतनी ऊपर तो होके ना चले, ठीक है? जो जरूरत सै वो तने मिल जाएगी पूरे। और सुन, और सुन ले, तड़के तेरे हाथ में रुपये धर दूंगा, पर ये चिक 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 है ना, मेरा आगे मत करया कर। कोई बात ना, हमने तो रुपया तै मतलब है, चाहे थम देओ, चाहे थारी भाभी देओ, चाहे थारी माँ देओ, हमने कोई मतलब कोना। पर खर्चे म्हारे भी होवे हैं, नू देख लो, काम करां आड़े, नौकरानी कोना। और जब आड़े काम करांगे तो आड़े ओढ़ां पहरांगे, नू कोना कि घर का लेके आवांगे हम। उघाड़ी बैठी सै, यो अड़े का होगा जो पहरे बैठी सै। हाँ, अड़े का सै, सबकी माड़े का है। मैं नू कहूँ सूं, जे रपी लेने हैं तो मेरे ते ही लामी तो बात करया कर। ना मैं इतना गंदा आदमी सूं, मेरे घर के रपी कोन छोड़दा, तो तेरे ते किसी गिन्नी गिणाऊंगा। सबकी बकवास सुणो आड़े। आज मेरे बेटे का एडमिशन करवाऊंगी आज। भाभी, कित हो इसे काम का है? कित जाऊँ थी देवर, स्कूल में जाऊँ इसका एडमिशन करवाने, और सबेरे घर के काम में वार होगी, तो इब दोफारी में जाऊँ। भाभी, किसी बात करण लाग रहे तुम? के जमा ए नाता तोड़ दिया के म्हारे तै? अरे दो दो देवर रहे थारे, अर थम इस गाम कम है, इसका सारांश का एडमिशन कराओगे, मैं आप करा आऊंगा। ठीक सै, तो कोई ना, जब थम फ्री हो तो चल पड़ो थम भी गेल्या। भाभी, थम ए गेली चलोगे तो फिर थम ए चले जाओ, फायदा के सै? थम आराम करो, पहले कितना काम करो सो थम, हैं? ना, ना, देवर, मैं है ना तसल्ली करके आऊंगा सुथरी ढाल, उड़े मेरा जानकार हो मास्टर। सुनो, तसल्ली तो कराओगे थम, पर फिर भी छोरे ने पहली बार स्कूल में लेके जा रही हूँ, और वो भी मास्टर तै बतलाऊंगी सारी। एक बात बताऊं करके भाभी, स्कूल में एक आधी बार छोड़ आइयो। इब एडमिशन करांदी हाण तो कोई मर्द माणस चाहिए, तड़कै नै वो न्यू कह थारे घर में कोई मर्द माणस है कोनी। हाँ तो चलो ना फिर थम गेल्या, मैं नाटूं कद हूँ। भाभी, टेंशन लेण की कोई जरूरत कोनी, मैं आप करा आऊंगा। तम तो इसी बात करण लाग रहे हो, जाणै तो मैं कोई पड़ोसी हूँ, सागी सूं मैं भी थारे, इस घर का हूँ। देवर, पर न्यू है, मैं गेल्या चाल पड़ूंगी ना, मेरा पेटा सा भर जाएगा। पेटा सा थारा दाऊं भर जाएगा, मैं आप बात कर आऊंगा। आजा बेटी। पर अब मैं आप जा आऊंगा भाभी, टेंशन ना लो। और वो पैसे पैसे लगेंगे कि हाँ, ये इसमें है 45,000। काढ के दे दो ना भाभी, देख वो उड़ै न्यू कहेंगे। ले जाओ रियो न्यू का न्यू के, ये रुपये बाहर थे। लो, देखियो, सारे काम सुथरी ढाळ करके आइयो। ना, ना, टेंशन ना लो। और थारे तै तो मैं रसीद और ल्याके दे दूंगा, जो बिल बनेगा ना इसका। हाँ, 45,000 रुपये, फिर न्यू है, फिर काल नै कदे नाट ना जां। हाँ। अगर फीस ना भरी तो न्यू अपणे धोरै सबूत तो रहेगा। चिंता ना करो थम, ठीक सै? ठीक। बाय कर दे मम्मा तै। बाय बेटा, ध्यान तै। ठीक है भाभी। और गोदी में राखियो इसनै। कोई बात ना, ये भी करवाएगा। और ओहो। हरजू, के करण लाग रही है? आज हम शॉपिंग करके आवांगे। रुपये गया। असली हैं, के देखण लाग रही है? असली हैं। कित तै ल्याई? तन्नै रुपये पूछणे हैं, कित तै आए हैं, तन्नै शॉपिंग जरूरी है, रुपये आणे चाहिए, चाहे कड़ै तै आओ। बता नै। बताऊं के? चाल खड़ी हो ले, देर ना लगा। ल्याई कित तै है, मैं तन्नै न्यू पूछूं बार बार मैं, किसे नै बेरा लग गया तो? किसे नै कुछ ना बेरा लागै। चाल तू खड़ी हो ले, देर ना लगावै। आड़ै इब देख लेंगे ना किसे नै तो पंगे हो जाएंगे। छोड़ दे इन्नै, आके कर लिए यो काम तो। पकड़, मैं पर्स काढ ल्यूं मेरा। अरे खुद दे काढैगी, कड़ तै लेके आई है, कड़ तै ना लेके आई है। न्यू कोना कि रुपये आ गए, ये थोड़े हैं। तावड़ी आ जा। चल, जो जो लेणा है, ये सारी चीज ले आइए इब। अरे सुणै सै के? के करण लाग रही सै, बेरा ए ना। सुणै है? क्या हो गया बाबू? किसी चीज की जरूरत थी? माँ तो सोवै है। सोवै सै? हाँ। लिए भाई। ना बेटा, कोई नहीं, इसी बात तो कोनी थी। अच्छा, न्यू था बेटा, उसका छोरा का एडमिशन करवा दिया के दाखिला? हाँ बाबू, संदीप जा रहा है लेके सारांश नै, बस आण में होंगे, कई बार होगी उननै गए। आए बेटी, वो संदीप क्यों भेज दिया? इसतै अच्छी तो मन्नै कह द्या अर मैं चल्या जां अर, वो किसा न्याल करै था, तन्नै बेरा ए सै उसका। न्याल करण नै बाबू कौन सा खेत कमाणा है? मन्नै बात तो करे राखी है, रपिये दे ही दिए, उड़ै जाके रपिये भरने हैं बस, और किम्मे नहीं। अरे वो कोई रपिये भरेगा ना, और किते न किते खराब और कर देगा रपियां नै। किसी बात करो बाबू, थारी तो औलाद है, इतना तो भरोसा करो, उननै जरूरत हो तो ऊ मांग लें हैं, ये हरकत ना करते। हाँ, मन्नै बेरा सै, मेरी औलाद सै बेटा, जिद्दे कहूँ हूँ, जामोड़े के दिन गिणै के दांद, इसे भले कोनी वो। तो बाबू मैं तो जाऊं थी, फिर वे न्यू बोले, भाभी तू के सुथरी लागेगी जांदी, और उनका भी कहणा ठीक था, कितने माणस तो गाम के बैठे रहे हैं, और उड़ै भी फिर प्रिंसिपल पूछ बैठा कि पिछली बार भी आप अकेले आए थे, इब भी अकेले आए हो, घर में और कोई कोनी, चाचा ताऊ, तो जै मारे बस मन्नै या सोच के भेज दिया। या तो बेटा बात तेरी ठीक सै, फिर मैं चल्या जां अर मैं ठाली नै बैठा था। बाबू, न्यू तो मन्नै भी कही थी, अक मैं गेल्या चाल पड़ूंगी, ले चालो थम, पर फिर वे नाट गए, न्यू बोल्या, ना, मैं ही चल्या जाऊंगा, मैं ही करवा आऊंगा, तो भेज दिया मन्नै। हाँ, वो किसा करवा के आवै था, बेरा कोनी भाई। चिंता ना करो बाबू, इतना तो पागल कोन्या, उसनै बेरा है, छोरे की पढ़ाई घणी जरूरी है। पागल कोनी वो, पागल बणै सै, नहीं तो किते काम धंधा कोनी कर ले, हैं? कोड बड़ा हो रहा बराबर का, वो डोड बाळक तो कमा कमा के छकै कोनी, हैं? और वो टोला मारै कोनी, बस तेली पिलसण आ जा सै, उसकी बाट देखी जा सै, अर कद पिलसण आवै, और बस उसका सारा काम चाली जा सै। बाबू। सोचण समझण। इब शुरू तै वाए आदत पड़गी, तो इब समझेंगे, जब बे समझेंगे, किसे के कहण तै कोनी मान्नै। बेटा, न्यू काम चाल्लै कोनी, न्यू घर कोनी चाल्लै, हैं? बता, कै दिन सार लेंगे न्यू? अरे, एक वो सै, 7,000 की नौकरी करै सै, अब उसनै 10 रुपये न्यू नहीं कदे घर नै दिए हों। 7,000 में तो चूल्हे का चौका सामान कोनी आवै, कदे उसकी किस्त आ जा सै, ये गड्डी लड्डी ठाई हांडी जा सै, किसके बेरा कोनी, कदे ले आवै सै, कदे छोड़ आवै सै। भाई, न्यू बेरा ए कोनी, के करके मानेंगे टिंगर। बाबू, थम न्यू देवर के पाछै ना पड़े रहा करो। ये बात सुण सुण के तो जो करै हैं, वो और खो देंगे। अरे बेटा, के वो धरती फोड़ै सै, किमे काम कर दे हो तो मन्नै शौक थोड़ी सै कहण का, इब ना काम करें तो कहूँगा, बताऊं ना बैठ के ना कितने दिन खुआ दूंगा मैं। बाबू, मेरी तो या चिंता और हो रही है, 25 ल्याई थी, वे तो नू के नू दे दिए। 20,000 रुपये माँ काका राम सिंह पे ल्याई है। इब आगली पिलसण में 20 नू के नू उसते देणे पड़ेंगे, 5,000 रुपये बचेंगे। वे इब थमने बेरा है, जब यो जाणे लाग जाएगा स्कूल, तो और भी खर्चे आ जाएंगे। भाई, घरां में तो दुनिया भर के खर्चे सैं, जिद्दे तो कहण लाग रह्या सूं, अक वे भी दोनों कमांदे हो ना, 25-25 हजार रुपये ल्यांदे हो, तो आपणा क्याहें की आंट कोन लागे, ना उधारे ठाणे पड़े, ना किसी पर मांगणे पड़े। कोई ना बाबू, रोज रोज इन बातां पर रामायण करण तै नू तो सै कोन्या उनने के मैं नौकरी मिल जाएगी। भाई, रामायण के, उनने खुद सोचनी चाहिए। अगर हमने ब्याह दिए, थ्या दिए हैं, इब कमाना तो पड़ेगा। कोई ना बाबू, चा बना दूं, चा का टेम हो रहा है। ठीक सै भाई, अब तेरी सासू ने ठा दिए, सुत्ती रह सै, किमे काम क्यों कर लेने, तो दिन में भी सोया करें के? हे भगवान, लेट हो गया आज तो। सुना के? हाँ। तिस लागे, चाल पाणी पीवांगे। आ जा, और के, फेर तो उतरे गया, पाणी पूणी पी के फेर तारांगे इस फेर ने। एक फेर और रह गया। ये फेर सांझ मारांगे जोटा। बुढ़ापा में ना दुखी होणा सै, औलाद काम की नहीं होना, ये नोए आ करे सै। आपा बस में सै। ये आपा सै। आपा के बस में सै स्याणा। काम करण की उम्र थोड़ी सै इब। काम की उम्र दिखे सै। फिर ना। कदे कर लियो चाहे। कर लियो, सारी उम्र काम होया करें के? करता रहना चाहिए आदमी। और लाग तो रहे सां फिर। काम करता रहना चाहिए आदमी। अरे कितना करां, परभात आए थे दिन लिकड़े पहली, और रात ने जावांगे दिन छिपे पाछे। के बना अपना? ले, प्रिया भी आई गई। प्रिया? लो, रोटी ले। रोटी तो ठीक सै, पर तू क्यों आई रोटी लेके? आरजू और के करे थी? माँ, मन्ने तो आरजू तै कही थी, पर बेरा ना वा नू कह थी बिहाणी गए ना, तो मुँह के बेरा ना के करवा के आई है। पार्लर आली नाटी है, घाम कोन लागण देणा, जा तो हम ना जावां बेबे, तू ए दे आ। ए आरजू ए गई थी बिहाणी तो, वा सुनीता रे, वा के करे थी घरां? माँ, उसकी तो बातें बदल रही हैं। वा तो नू बोली, मैं तो बाहर लिकड़ूं जद मेरा सुई सी चुभे है। इब के बेरा के, लो थम रोटी तो खा लो, घणा टेम हो लिया। खा ली रोटी, बता के लाट साहब की बेटी सै, और आके काम क्यों कराना, और कम से कम काम नहीं करा तो रोटी तो पहुंचा दे टाइम पे। तो बताण लग रही, आसंग कोनी होगी, सुई सी चुभे। चल, एक की तो आसंग कोनी, दूसरी रे। माँ, सारा कमरा बिखेर रख्या, बाजार सा लगा रख्या पूरे कमरे में। क्या कर? क्या का के, किते धोती, किते किम्मे, किते किम्मे, सौ ढाल का डंगा खिंडा रख्या है। आधी बिहाणी वे खरीद ल्याई हो। पीसे तो नहीं दिए तने? माँ, मन्ने तो नू के नू फीस भर दी है, कितने पीसे देऊं थी? फिर तो बेबे पीसे दाब री सै बे, वो छोरा कमावै और कर्जा है। कोई ना। हाँ, वो आप तो दवन नहीं दे कोनी, वो बन्नो नहीं देंदा होगा। मेरा न्यू समझ में कोनी आंदी, अक इनकी जिंदगी कुकर गुजरेगी। काम का कोई हाथ लाके राजी नहीं। अच्छा खाना चाहिए, अच्छा ओढ़न पहनना चाहिए। जिंदगी कोनी इनकी बनेगी, खराब मट्टी। क्यों, आप ही जीवां है ना, इतना तो ये बाबू को होटल में खां सैं, पाछा इसने दो धोला दोफारा बेरा पाट जाएगा सारयां ने। मेरा निशाना, बाबू वाला होटल, मेरी रेल बना राखी सै। तै खेत में जा तो मन्ने आणा पड़े ना, बस ठीक सै, के कहूँ? तो इब के करां, ना टिंगर काम करे, ना बहू काम करे, तो इब मर जावां के? काम तो करना पड़ेगा, रोटी तो खानी पड़ेगी। ठीक सै, खा ले रोटी बैठ के ने, अर मैं वहाँ परली जांडी तलै हांडी धरी, पाणी आली ल्याऊं सूं। खा लिए। अरे बेटी तू आ तो आगी रोटी लेके, आगे खेत में ना आइए, फोन करवा दिए। ए, कोड गाम चीर के आई सै, लोग के कहेंगे, अक जो खसमे आली सै, वो तो बिठा राखी घरां, अर विधवा सै, या दुखी कर राखी खेतां में। लोगां की छोड़ माँ, लोगां का मुंह ना पकड़या जा। लोग तो नू भी कह हैं, अक दोनों बेटे तो कमांदे कोन्या, अर या बहू पिलसण के लोभ में राख राखी है, ना विधवा बहू ने कौन राख्या करे घर में। बेटी, मैं तो तन्ने जिब भी कहूँ थी, अक तेरी के उम्र होई सै, और घर बसा ले, हम कन्यादान कर देंगे, पर तू भी ने बोली, एक छोरा पे टेम काट लूंगी। बेटी, पाड़ मान जिंदगी हो, ना कट्या करे। कट जाएगी माँ, बस तू छोड़ इन बातां और रोटी खा ले। ले मैं ले आऊँ, किधर है मटकी? तू बैठ जाएगा, मैं बळदी बळदी आई है। और मन्ने तो आदत पड़ रही है, मैं लाग रही थी ए काम। माँ, थम भी तो काम लाग रहे थे, थम रोटी खा लो, मैं ला दूँ पानी। ए बैठ जा, मैं ले आऊंगी। ठीक सै। घणी गर्मी होण लगी, ना कोई आंदा जांदा दीखदा गली में। राम राम भाभी। राम राम देवर। अरे सुन तो ले, मेरे ना तो ढंग से राम रूम कर दी, सीधी मुंह तोड़ की बात जा भाभी तू तो। और ढंग से कुकर तेरे पायां में पड़ के राम राम ही करूँ, कह तो दी राम राम। हाँ तो 2 मिनट बात तो कर सके भाभी, नू न्यारी न्यारी क्यों जा है? हम के कोई दूसरे हैं भाभी, 2 मिनट प्यार तै बात तो कर ही सके है। देवर, गलत रेल की टिकट ले ली तने। आज तो बोल गया है या बात, आगे तो मुंह संभाल के बोलिए, ना तो खुद की शक्ल देखते हाण भी शर्म आओगी। इसा हुलिया बिगाड़ दूंगी। भाभी, मेरा मुंह फोड़ लेगी, मेरा तो किमे ना बिगड़ै। पर देख ले, ईब जिसा तेरा मुंह हो रहा ना, मैं बढ़िया करवा सकूं दोबारा लाली पाउडर लिपस्टिक। फालतू नहीं, हद में रह ले अपनी में, समझ गया? अरे भाभी, हद में। मेरी बात सुन ले, घर के न्यूए बाट देखेंगे अक छोरा नू कह के गया था, आधे एक घंटे में आऊंगा, घर ने भी नहीं पहुंचण दूंगी, समझ गया? घर के तो बाट देखें, छोरा बहू ले होगा। तू देखिए भाभी, कदे तू ना पहुंचे। मैं नू कहूं इतने में टिक जा, ना उरे ईंट ना पड़ी, बस सिर खोल दूंगी तेरा। यो तो सोमड़ दिखे सै। ओ हो हो, भाभी भी। अच्छा, यो तो तोड़ पाटण लाग रहा है और प्यार भरी बात। अच्छा, ये बात चल रही है। कोई ना, थम प्यार भरी बात करो, मैं भी थमने डिस्टर्ब कोन करूं। मैं बताऊंगा प्यार भरी बात कुकर होया करे। अरे मार भाभी, मैं तो बाट ए देखूं, तेरे नाजुक हाथ किसे बहाने तो लागेंगे मेरे। ले तो फिर, किसा क लाग्या नाजुक हाथ है? भाभी, हाथ तो नाजुक है, पर यो महंगा बहुत पड़ेगा तने एक दिन। कै दिन बच लेगी? तेरा इलाज करना मन्ने, उल्टा कित जाऊं, न जाऊं। यो के ल्या के धर दिया बेरा ने? ज्वार सै के बाजरा सै, अड़े टेक दी न्यूए, अड़े खराब कोनी होगी? फोन किसका आण लग रहा सै रे? हेलो, अच्छा जी, स्कूल तै बोल रहे हो? हाँ, के काम था बताओ? के कहण लाग रहे हो? नाम कोन लिखाया? नाम तो जी भेज्या था मैं, मेरा छोरा और पोता दोनों, और 25,000 रुपये दिए थे। हाँ, हाँ, भेज्या था, थारे धोरै कोनी आया? ये के कहण लाग रहे हो? अच्छा, या के बात बताओ सो, आया कोनी, नाम कोन लिखा के गया, फीस भी कोन दे के गया? ठीक सै जी, मैं छोरा आ जा है, उसने पूछूंगा के बात सै। अर हम तो दोनों भेज दिए थे, मगर छोरा नाम लिखाया होगा और अब उसके किताब कापी बस्ते जो भी चाहिए वो दुआ देगा। तम ही तो और बात बताण लाग रहे सो, अक उरै आए ही कोनी। या के बात है? ठीक सै जी, मैं छोरा तै बात करके ना फिर बताऊं तमने। ठीक है जी, ठीक। ले, मैं सोचूं था ना, वाए बणगी। मन्ने बेरा था, यो टिंगर काम का कोनी, यो कोई काम संपूर्ण कोन करे। बता, वो छोरे के दाखले खातर रुपये थे, वो भी मन्ने तो लागे खा गया दिखे। अर स्कूल में गया ही कोनी। आण दे आज उसने, मैं करूँगा उससे बात। मैं तो खून पी लिया भाई। टिंगर ने रिमोट दे के मारा, कड़ै खो दिया। इसमें के गहने दब रहे सैं? माँ, गहने तो कोन दबे, थारा पोता रिमोट लको के गया उरै। अर न्यू कही जा चाची टोह ले, क्यां में टोह ल्यूं? सही करया लको गया तो, एक आधा काम तो कर लेगी इस बहाने, ना थम तो टीवी आगे तै पाटो कोनी। इतनी गर्मी में हाइपर होण की जरूरत कोन्या माँ, बात बता दो ना, के बात सै? तन्ने के बेरा कोनी बात का, बालक सै तू, अणसमझ सै। साफ साफ बताते हो तो बता दे माँ, ना उरै गर्मी में मरण का मन्ने कोई शौक कोन्या। तेरे बाप ने कह दे, एसी लगवा देगा। लगवा देगा वो तो। हाँ, कमरे ढंग के हो। अरे, देख खाट गुदड़े ढंग के दिए कोनी तेरे बाप ने, एसी के सपने देखै है, गधी ठाण में मरी पड़ी है। जिसने ढंग के दिए थे उसकी तो विधवा हो ली, इब के मेरा बाप भी न्यू चाहवै था के, अब ब्याह के ना सरकारी कर करवा दूं विधवा अपनी ने। सावळ बोल, शहीद होया सै वो, न्यू कोनी अक देश की खातर जान दी सै उसने। तो मन्ने न्यू कोनी कही कि वो मर गया, मन्ने न्यू कही है विधवा हो रही है, समझे? अरे विधवा हो रही, वा तो अपने सारे फर्ज निभावै सै, तम क्यों लुकदी हांडो, खेत में कोनी गड्डे का थर पे? क्यों, घर का कर लेंगे। के करो घर का? के कोनी करते माँ? करदे तो कोनी। के कोनी करे, न्यू बता ने। मन्ने न्यू बता, इसे थोबड़े के के करवा के आई है, जो तन्ने भीतर तै बाहर ना लिकड़ना। करवा के आई होंगी किमे भी, के मतलब होया फिर इस बात का? फिर इसा नेम करवा दिया के नहीं उसने बूटी पार्लर वाली ने, अक बाहर ना लिकड़ना। बाहर लिकड़ के करूँ के? लामणी की कहती होगी ना माँ, अपणे कोनी हो लामणी। और उसने करवा दिया तो उसने कोई पहाड़ कोनी तोड़ दिया। उसने घर की देवी बना के ना राखे तो वा भी बहू है। अगर वा पिलसण ल्यावै तो इसका मतलब यो कोनी कि उसने तू मूरत बना के ना म्हारे पै आरती उतरवाओगी। काम कर लिया तो जोर आ गया उसके। ओ वा तो सीरी की ढाल धंधा पीटै सै, तम खा बढ़ा ल्यो, तमने रपिये चाहिए बरतण नै, गुलछर्रे उड़ाण नै। तो उसके के 70 खसम हांडैं जो उन पर बरतेगी वा? कौन है उसका बरतण वाला? हम ना जबान संभाल के बात कर। जबान संभाल के बात कर। लिमिट थमने कोनी तो माँ, ठीक सै? थारे तै बात है। हमने इसा कर के दिया माँ, क्यों रोना गेर राख्या है? अगर पार्लर में जाए तो उसकी कमाई कोनी लेके गए, अपने लोगां की लेके गए हैं। तन्ने कही थी ना, अक अपने धणियां पै लियो, बस तो उन पे लेके गए हैं। बेरा पट गया ना, लोगां की कमाई बरती है जिब कितना जोर तन्ने बेरा पट गया ना, लोगां की कमाई बरती तो गाम में कोनी लिकड़ां हम। ए, मन्ने तो बेरा थारी जात किसी सै, बेशरम हो रही सो तम तो, उतरगी लोरी, के करा, कोई काम का हाथ लगाणा नहीं तमने। जब कोई कुछ कर ए नहीं सकता माँ, तो फिर तू क्यों रे बड़बड़ करण आई है? क्यों गर्मी में अपनी नस पाड़े दिमाग की, नू बता दे ने। ना पाटै तो भी पाट दोगे तुम, दो सांडनी जो छूट रही छो, ना तो सै कोनी, ये संस्कार लेके आई तुम थारे घर। जीजी करै आई ना लामणी, उसने किमे कोनी कही होगी, पर तेरै आग लाग रही माँ, तेरै सुहाण कोनी होती के तीन दुराणी जिठाणी कट्ठी रह ले, नू हो रही है, कुकर पाड़ दूं ना, कुकर आग लगा दूं इनके बीच। ए, मैं तो किते पाड़ के राजी ना, थामे देख के राजी कोनी उसने। ना पाड़ के राजी थी तो नू कहती, बेटी तेरी जिठाणी लामणी करके आई, चाह पाणी दे दे, आई उरे बड़बड़ करती। अच्छा, वा लामणी करके आई है, तम उसने चाह पाणी दे दो, न्यू कोनी दिखै तमने? अरे हमें बूढ़े सांड तड़के जाके लिकड़े थे, टूक भी बुझाण जोगे कोनी तम। मन्ने तो कोनी कही लामणी करण जाओ, कह दो लेबरां लाग जाएंगे, दे दो आप दाना, नहीं तो किसे और तै। ना, तम तो क्या ना कहो थे, थारा के बाप की कमाई आवै सै, शर्म तार राखी तम। एक बात और बता दूं माँ, किल्ले बाप के हैं और उसके बेटा के, तो बेटा के ऊपर जोर चला, म्हारे ऊपर चलाण दा चाह। बहू आ रही है, घर का काम करांगे, लामणी करण कोनी ब्याह राखी थारे घर क्या? बेटे तो किमे कहंदे कोनी, पर थारी जबान का आगे ना मैदान पड़्या सै। तो ले जा ना माँ अपने बेटा ने, कर देंगे लामणी तेरे जाके, म्हारे ऊपर क्यों कास कर रही है? शांति राख, इसा कर दूंगी खा ना कुत्ते खीर। खा ना कुत्ते खीर। और अपनी औकात में रह लो। ना, खीर तो तू ए खाइए माँ, हम क्यां ने खीर खावां थे? शर्म ना आवे, बेटा तै किमे कही ना जांदी, आके म्हारे सिर चढ़ जा है। वाह, आप दो गेहूं की बाल काट आई तो आज उसका जोर आ गया, खप्पर भरनी। सारांश खातर जूस धरया था। मैं प्याऊंगी तने जूस। एक बात बता, तू पीवे जूस, तेरी औलाद पीवे जूस, और तू म्हारा जूस काढण हो रही है। तरीका होया करै कोई बात करण का। पागलां की ढाल सिर पर चढ़ रही, जरा भी सोधी कोनी तने किस तै बात कर रही हूँ, किस तै ना। बेरा मने किस तै बात करूँ हूँ। तू कोई प्राइम मिनिस्टर कोना जो तने इज्जत देऊँ। इज्जत देने का काम के कर राख्या, एक बार नू बताइए, जाके के लाए दुत्ते करे हैं? के लाए दुत्ते कर दिए बेबे मने? के कोने करे, तू आज टिप्पण लेगी तो तू महान बन गई के? और दो उड़े जाके ना दो फली काट आएगी वहां की तो क्या हो गया? फिर क्यों दिया इसा मौका? कई दिन हो गए मन्ने भी कहती ना, रोज टिप्पण ले जाण तै पहले पूछूं थारे तै दोनुआं तै, रोटी लेके जाओ कि नहीं? उड़ै माँ बाबू भूखे मरे जाके। बेबे, अगर तू कवे तो इसका मतलब यो थोड़ी ना कि हम तेरी सारी मान ल्यां। और तू मने एक बात बता, एक रोटी ले जाने का ही तो काम कराया, कौन से तने पहाड़ तोड़ दिए? जो जिम्मेदारी मैं इस घर में निभाण लाग रही हूँ ना, उसके हिसाब तै तो मन्ने थारे सब पै चौधर करनी चाहिए, फिर भी मैं थारी सबकी सुणू हूँ। कौन सी जिम्मेदारी निभा दी तने, नू बताइए एक बार। थारे कोई गुण, अच्छा, कोई जिम्मेदारी ना निभा रही मैं? कौन सी निभा दी? पिलसण लावे ना, उसमें सारे घर का खर्चा आला है, कोई बड़ी बात तो कोन्या। और आज तन्ने जता भी दी वा बात। और कौन सी तू अपनी कमाई ते चलावे इस घर ने? जेठ के रुपये थे मरे होड़ा, उसके रुपये बरते तू। पर वो जेठ मेरा लोग था। इस घर का बेटा भी था। अच्छा? हाँ। फिर के बात? ये बेटे कोन्या इस घर के, ये मंदिर में तै ठा राखे हैं? के बात? बोलती कोन्या इब? बंद होगी ना बोलती? इस लायक बणो अक किसे ने दो बोल बोल सको। तू लायक बन रही है ना, देख लिया हमने तेरा लायक बनना। उड़े जाके दुत्ते बेड़े करे हैं तने, शर्म आनी चाहिए। तू बड़ी है, अगर तने इतनी चौधर चलाने का शौक है तो बड़े आले लखण तो करती, और रोटी ले जाने में तेरा किमे घिसा तो हाथ कोन्या। देख, मेरी बात सुन, चौधर चलाण का मने शौक कोन्या, अर ना मने बहाना चाहिए चौधर चलाण खातर। बहाना तो मेरे धोरे पहला तै है, पर मैं नू सोचूं सुख शांति तै यो घर बस्या रहे बस। ना बसे ना यो, इब तने अपने तिरिया चरित्र चलाने शुरू कर दिया ना, इब के घर बसे था यो। अर एक बात बता दूं, मरे होड़ा धणी के रपिये खावे तू, अपनी कमाई के ना खाती जो इतनी कदे चौड़ी हो रही हो ना। के बात तो, मेरा तो खसम था, खा सकूं कमाई। थम किस बलबूते पै खा रहे हो? तेरा तो जेठ लागे था, शर्म आनी चाहिए। इस घर में रवां, हर काम करां हां, ठीक सै? अच्छा, अर एक बात और बता दूं, जो इब तू कह थी ना, अक कर ले अपने पिलसण पर कब्जा, जिस दिन कब्जा कर लिया ना, उस दिन चारों जने छात पर बैठे काग उड़ाओगे। लोग कमावे है, चाहे 7000 कमाता हो, चाहे 6000, उसकी कमाई में गुजारा कर सकूं मैं, ठीक सै? अच्छा। और जिस सासू ने तेरे पर घमंड है ना, जो आज तेरी मेरे माँ के चौड़ी हो रही थी, आज के बाद तू ए करेगी उसका, चाहे नहाना हो, चाहे धोना हो, चाहे लत्ते धोना हो। मैं तो सासू सासू कह के थारा भी करण लाग रही हूँ। बस तू रुपया का है तो घमंड दिखावे है, कह दी ना कोन चाहिए, आगे तो देख लूंगी। और घमंड होया पढ़ा ली तेरा छोरा ने प्राइवेट स्कूल में। और रही तेरे धणी की 7000 की बात, आज तक 1 रुपये की माचिस भी ना ल्याए हो इस घर में, बेरा है? ना ल्याना है, अपना घर बसावांगे तो ले आवांगे, ठीक सै। इब लोग तो सै कोन्या, तो खुआओगी किसने? म्हारे बरगे तै खुआओगी। चलो, कम तै कम बसा के तो दिखाओ, कमाण तो काढो। दिखाओ, खुद तो इस तरह का जणे 70 घर बसा रही है, लोग ने तो खागी, इब उसकी कमाई पे दांदा धर लिया। पर तने एक बात बता दूं मैं बेबे, बात सुन ले मेरी, आज के बाद माँ का किम्मे करे उसमें हमने ना टोकिए कि उनने ना करे, ठीक सै? करे ना तो अपना बलबूता पे करिए कि माँ मेरी सासू हो, इस मारी करूँ हूँ, कदे काम भी करे और उन्हें जाके भी सिखा दे। मैं तो सब किमे अपने बलबूता पे करण लाग रही हूँ, तो थम भी करो। दिए जांदे, है ना? जब मैं तो कहूँ, थम भी तो करो। हम ना करा ना, हमने जो करना वो करांगे। मेरे नू नहीं समझ में आ रही, बोलो किस डठोरे में हो, दूसरां के टुकड़ा पे पल रहे हो, दूसरां की कमाई खाओ हो। कितना है बोल? किसकी कमाई खा अपने खसम की तो खांदी कोन्या। मेरा खसम कमावै है, मैं तो यह बात कहूंगी कि उसकी खाऊं, मैं तो या बात क्यों कहूंगी कि मैं तेरी खाऊं? कोई बात ना। आज का टाइम है वाए बात है, बिना हड़ की जबान, किसे बल मार दियो, मन्ने तो कोई कहने कोनी कि तेरी कमाई खाऊं। ना, कहण आली हूँ मैं, पर बस घर की इज्जत का देख के चुप हूँ। अपनी इज्जत देख, घर की इज्जत रहने दे। काम कर ले, बिना लोग, क्यों सिर में दर्द करे? ठीक सै, सिर में दर्द, जूते भेड़े करण की रह ली किमे आता ना जाता ना। देख लोग किस तरह काम करण लाग रहे हैं, कोई तूड़ी ल्यावै सै, कोई गेहूं गेरै सै, कोई सरसम ल्यावै सै, अर म्हारल्यां का कोई ठौड़ ठिकाणा कोनी, कड़ै हांडी जा सै, घर में भी कोनी। ओए किंगर, पूरा। हाँ बाबू। कड़ै हांडै है? कड़ै हांडा था, जा के था, एक बार काम धंधा खातर पूछ के आता किसे नै, मखा नौकरी लाग जावां किते। अच्छा, तेरा काम धंधा कराऊं। और एक बात और बता, वो सारांश का दाखला कराण गया था, वो 25,000 रुपये कड़ै हैं? बाबू, उसका एडमिशन मैं करवा दिया सरकारी में, क्योंकि गाम राम नै है ना, कट्ठा होके एक फैसला लिया है, न्यू ले अपणा सरकारी स्कूलां नै है ना, ऊपर ठावांगे और बढ़िया मास्टर आगे। और मैं तो 25,000 डोनेशन दिया है स्कूल में। के करया? घणा करण बनना रहण दे कमीण, क्यों नाक कटावै सै? और मास्टर का फोन आया था, न्यू बोले वो स्कूल में कोनी बड़्या। स्कूल में? हाँ। तो सही कहूँ मैं, स्कूल में प्राइवेट में कराया कोनी, सरकारी में करा के आया हूँ मैं तो। तन्ने कित्ते दान कोनी दिया, वो बहू ब्याणी जा सै ना, और वो सामान ल्यावै सै खरीद खरीद के ना, वो रुपये कड़ै तै आए थे? तू कमावै तो धेला कोनी, बता। बाबू, मारै क्यां में सै? क्यों मारै ना? भाई कमाण लाग रहा, भाई नै दिए थे रुपये, मैं क्या भाई, भाई 7,000 रुपये कमावै सै, हाँ, उनका घर का खर्चा कोनी चालै? हाँ, तो और वो ल्यावै सै 10-10 हजार का सामान, कड़ै तै आवै सै? सच्ची बता दे ना, इब तो थप्पड़ मारा ना, यो डोगा देख ले। बाबू, सीधी सीधी बता दी जो बात थी, ठीक सै। और भाई नै दिए होंगे रुपये, मैं क्या दूं था खर्चे करण नै, अच्छा। इतने रुपये कड़ै तै होंगे? झूठ भी बोलण लग गया। अरे, किमे तो शर्म कर ले, किते जीण देगा कि नहीं हमने गाम में? जीण काम धंधा नहीं करता, और के रुपया नै और खा जा सै। बाबू, खिचिंग कर रहा है, उठती आवाज जाण लाग रही है। दे रहा हूँ भाई। छोरे के एडमिशन खातर दिए थे पीसे, अरे उन्ने ब्याणी बन्नो ताई दे दिए भाई, और वो सामान ले आई। भाई नै भी बेरा हो, उड़ै हम डोनेशन करा के आए थे। अब भाई नै भी कही थी, न्यू ला। क्या सन्नी, मेरा क्यों नाम ले है झूठा? मन्ने तो कोई नहीं डोनेशन की। देख लिए। मैं क्यों कहूँ था? हैं? उल्टी बात करे, बात पिटवा हुआ कि तू? हैं? तो रुपये तो भाभी नै भी बरते सैं। बा, बा, बा करण लाग रहा हम। तो बरते हैं, सच्ची की बता देना। मन्ने थोड़ी कही थी बरतण की बाबू, मन्ने नहीं कही बाबू, सच में। और यो लेके, इसी बहू लेके गई थी, मेरी बहू ना तो। तो रुपये तो दोनों नै बरते सैं उनने, हमने थोड़ी नहीं खर्चा करा। मैं पूछूं, टिंगर, वो रुपये ले दे 25,000 ना, तेरी खाल तारूंगा। बाबू, मैं कड़ै तै ल्याके दूं? कड़ै तै ल्यावै, तन्ने खर्च बहुत कर दिए। मन्ने कोनी करे, खर्च करे हैं। बालक सै, क्या खर्चा हो? हाँ, बालक सही हो, बालक सही में। इसका बालक होने वाले सै। तो ब्याह दिया, छह दिया। तो ब्याह दिया, न्यू कहा करे ना बाबू। मैं न्यू कुछ भीतर न हो ले, तेरी खबर तो भीतर लूंगा मैं। बाबू, जब गाल में लोग तमाशा देखेंगे। दिखा दिए तमाशा थमने, न्यू कहो भीतर तमाशा ना। कोनी और भी दिखा दूंगा। रुक जाओ ना, ताई नी सा देखण लाई, देखियो करड़ी करड़ी। अरे देखण दे, यो काम माडे करे सै, सोहणे काम क्यों करे? सुथरी ढाल कमावे, 4 रुपये घर न ल्यावे, बरते, हम के कहां भाई? बाबू डूबा पड़ा जमाए, मेरे तेरा कमाओ तो अच्छा रहे ने। अरे तू भी बोल ले सै, न्यू कहा छाछ तो बोले, छालनी के बोले, जिसमें 70 छेद। अरे इस तै अच्छी तो ना कमाओ ना, तो नू तो हो जा, अगर न ठल्ली पड़्या सै, तने कदे बेटा 1 रुपया लेके दिया सै, ले बाबू मैं कमा के ले आया सूं, ये 10 रुपये ले। तो बाबू मेरे खर्चे घणे हो जाए हैं। तेरे खर्चे? अरे के खर्चे सै तेरे? रोटी तो तू घर में खाण लाग रहा सै, हैं? और वो रुपये वो ल्यावै सै बहू के पिलसण के, उनमें तेरी बहू सामान ल्यावै सै, क्या खर्चा सै तेरा? बाबू, मेरा तो करूँ सूं काम, और थोड़ा बहुत खर्चे पाणी काढे जा है, और घर ना रहा तो खाणा पीणा तो घर ना ही पड़ा, और थोड़ी खावांगे तो। ये आज करो सो तामी, एक बात बताओ, सुधर जाओ ना, दुख पाओगे। मैं जीऊँ सूं ना, इतना मौज कर लो, पाछै थारे मत्थे पे हाथ धर धर रोइयो। बाबू, कोई बात नहीं, थम सो इतने स्वाद ले ल्यां हम। हाँ, मैं सूं इतने। अरे नू कोनी, बेटे तो बाप का सहारा लाग करे सै, हैं, कमा कमा के ले, ले बाबू, तन्ने क्या ही जरूरत सै? अरे मैं थारी जरूरत पूरी करूँ सूं, तमने शर्म आवै थोड़ी बहुत? ठीक सै बाबू, क्यों कलह करण रहे हो? देख, सारे देखण रहे हैं। अरे कलह तो तुम कराओ सो। बैठ जाओ। दो टिंगर दोनों एक से। चाय बनवा ल्यूँ के? बनवा रखी सै चा। इस घर में तो सुख शांति कती छीन ली। भगवान जाणै कद आवैगी, समझ तै बाहर हो रही है। चाहे कितना ही काम कर लियो, किसे का गुणशान नहीं। के हो गया? क्यां तै मुंह लटका रहे हो, के बात होगी? हुआ के था, बाबू ने गाल के मांय मारे हैं थप्पड़ थप्पड़। गाल के मांय थारे मारे हैं? हाँ, और अच्छी भली बुरी जो भी कही गई ना, सारी कही है। और की यो के मतलब होया? आपके छोटे बालक थोड़ी ना जो गाल में ही मार दिए। नू तो देख लिया करो कि ब्याह ठा राख्या, स्याणा हो रहा छोरा, हाथ ठांदे शर्म कोनी आई? शर्म, मन्ने बेरा है के बात सै, भाभी ने सिखाया है, और किमे कोनी मन्ने। सारी बिगन की जड़ या ए है। इब थोड़ी देर पहले तो कलह मचा रही थी आरजू गेल्यां। अच्छा, आरजू भाभी गेली भी। मन्ने बेरा सै या नाश करेगी। मेरे भाई ने तो खागी, एक आध दिन और खावेगी। दिख गया ढंग, डाकण सै पूरी। और मैं जब ए कहा करदी कि काढ दो इसने, रांड लुगाई ने राखणी जरूरी ना है। या कलह की घर है, पर तमने भी तो इसकी पेंशन दिखती ना, कर रुपये ल्यावै है। पागल हो रही है के तू? आज जिब तो नू सोचा थे, बढ़िया इसकी आधी तनख्वाह है, आधी तनख्वाह में बढ़िया मौज करांगे, पर मन्ने के बेरा था या मानस खाणी इब नू करण लाग गई। करवा दी ना बढ़िया मौज, इज्जत की धज्जियां उड़ा दी इसने। या ना छोड़े इज्जत किसे की भी, क्योंकि इसका खुद का अच्छा कोनी। अरे एक और बात है, वो सोमड़ कोनी के अपने पड़ोस में, हाँ। उस तै नैन मट्टे के करण लाग रही थी या रांड लुगाई। देख, उनका के लिए आशिकपणे खिंडावे और म्हारी इज्जत ने और खुआण लाग रही सै। अच्छा, या बात है। मैं भी नू सोचूं कि इस घर तै जांदी क्यों कोन्या, जावै क्यूकर, पर आस की बाजी तो मारनी है ना इसने आड़ै। अच्छा, घर ने जागी तो उड़ै आस की बाजी कोनी हो, आड़ै आस की बाजी होण लाग रही है, और कोई इस पर शक कोनी करे। या तो चोखा भगवान की दया तो मन्ने देख ली, ना तो या पूरे गुलछर्रे उड़ावै सै। नू कह मेरी तनख्वाह मैं थारे में लगाऊं, मन्ने बेरा सै आधी तनख्वाह जा कड़ै सै, उनके धड़ में धरे सै आशिकां के। जब तो ये रुपया ना देती कि आधी फीस जाण लाग रही छोरे के स्कूल में, छोरे के स्कूल में कोन जांदी, और छोरां के जाण लाग रही है ये। मन्ने बेरा था, या जा कड़ रही है। अर निगाह इस पर और भी रखनी पड़ेगी, नू बात बणै कोनी। मैं बताऊंगा माँ अर बाबू ने, इसमें देवी दिखै नू ना, मैं इसमें रावण भी दिखाऊंगा। हमने के लागा, माँ बाबू मान लेंगे थारी बात? उस पर इतना आंख बंद के भरोसा करा है। चिंता ना करे, यो भरोसा ही तोड़ना है। और करना के है, ये जो मेरे थप्पड़ लग गए ना जिसकी वजह तै, इनका जवाब, वो क्या करे, ईंट का जवाब पत्थर तै, वो ही मिलेगा। तू टेंशन ना ले। जब तो थमने भी ना मानी म्हारी बात, हम सही कहा करते कि काढ दो इसने, काढ दो, पर थमने तो लोभ था ना इसका रुपया का। काढण में किम्मे फायदा कोनी, इब तो इसकी आड़ै जात पिटेगी ना, जिब्बे सोच, इसने तो नू कहूं ताई राख्या करो काम खातर, कदे किम्मे, कदे किम्मे, अर थम करण की करया करो टाल। नू ही करना पड़ेगा फिर। हाँ, नू बात बनेगी ना तो बने कोनी। टेंशन ना लेओ, ठीक सही। तू यो कर, मैं एक बार पानी देखूं फ्रिज में धरया है कि नहीं। बाबू ना भी कती शर्म ना आई, ओड बड़े के ऊपर हाथ ठांदी आणा, यो ही दिन देखना बाकी था। इब काल ना माँ भी मारेगी फिर म्हारा तो इज्जत ए कोना म्हारी तो इस घर में किमे। माँ, 1 घंटा हो गया, के करण लाग रही है? पैरां में खुसरत घाल ले बेटी, ताती धरती हो रही। देखिए माँ, यो छाला हो गया, लग गए उरे जै म्हारे। और माँ, क्यों इसमें दुखी होण लाग रही है? चूल्हा पर ना तो वे किमे काम करती, ना किमे और, पड़न दे फिर इसने। बेटी, चूल्हा तो जलाऊंगी जब जलाऊंगी, मन्ने तेरे तै बात करनी थी, मैं तेरी बाट बैठी थी। बताओ माँ, फिर बुला ले मन्ने पहले, मैं के भीतर किमे काम करूँ थी? ए भीतर बोल मार के बुलाऊं है, फेर तन्ने बेरा है, सारा घर बेईमानां का भरया सै। हाँ, या भी ठीक है, गैल बाजी हमारे। न्यू कहूँ सूं, बहू हाथे चोर मरावे अर चोर बहू के भाई। क्यों माँ, नू क्यों कह है? तन्ने रुपये देने थे, छोरा का एडमिशन करवाना था, तो तेरे बाबू ने दे रे तू पीसे। माँ, थमने तो इस बात की रामायण कर दी। एडमिशन हो गया सुथरी ढाल, सारे काम हो गए, फिर क्यों इतनी चिंता कर रहे हो इब? तेरे पक्की जच रही है, अक एडमिशन हो गया छोरा का? मतलब माँ? रुपया तो वो संदीप जीम गया और एडमिशन करवा दिया सरकारी स्कूल में। तेरे बाबू ने बेरा पाट्या जिब उसके गाल में मारे रैपटे ओले सोले। पर संदीप ने तो मेरे तै या बात ना बताई, रसीद भी तो लेके दी है मेरे तै फीस जमा होण की। अच्छा, के बेरा के कर गया, क्यां की रसीद लेके दी? माँ। तन्ने मान ली, खोल के देखी थी वा रसीद? किसने बताई है बाबू तै या बात, अक सरकारी में एडमिशन करवाया है? स्कूल में गई थी प्राइवेट में, तेरे बाबू का फोन नंबर दे के आई थी ना, मास्टरियां का फोन आया सै, अक जड़ै बहू कह गई थी ना, ओड़ै कोई ना पहुंचा, ना तो छोरा न लेगे कोई और ना रुपये लेगे। माँ, किसी बात करण लाग रही है? मैं फोन करके बूझूंगी, मेरा यकीन ना हो रहा इस बात का। तेरे बाबू ने बता दी मेरे तै, तेरै जचै कोनी, मैं झूठ बोलूं बेटी? माँ, तू नू बता दे, मैं कितने की नीचे खींच के चालूं? मेरी गैल तो जो कर रहे थे वो तो ठीक, ये तो मेरे बालक का भविष्य भी खराब करण पै उतर गए। एक बात बता, जो तेरे बेटे के शहीदे के रुपये मिले थे, वे भी इनने सारे बरत लिए। जब भी मैं कहती रह गई थी, कोई जमीन किमे प्लाट लेके गेर दो इस छोरे के नाम, आगे काम आओगा, जब भी ना सुनी थामने। तनख्वाह है, वा नू की नू ये बरत ले हैं। बेटी, मन्नै तो भतेरे तरले मारे, पर तेरे समझ में ना आई। मेरे देवर जेठ, मेरा कुणबा, मेरा परिवार, कोई किसे का कोनी। माँ। तेरे पैरां तलै तै धरती काढण हो रहे हैं। माँ, मेरे तक बर्दाश्त था, पर मेरे छोरे पै बात आओगी ना, तो मैं बर्दाश्त ना करूं। अरे मैं कित्ते के करूंगी, नू बता। अरे रुपये तो और मंगवा दूंगी, तेरे बाबू का के पल्ला मर रहा है, छोरा का तो एडमिशन करवावांगे, पर उन्हें न्यू तो पूछ ले, थम चाहो के सो, के करके छोड़ोगी? माँ, उन तै ना बूझूं मैं इब अक वे के चाहवै हैं, क्योंकि मन्नै बेरा है उनका। पर इब मैं वो करूंगी जो मैं चाहूँ। बहुत दिन हो गए मन्नै चुप बैठी नै, पर मैं अपने छोरे का भविष्य ना खराब करूं। इब चाहे किम्मे भी हो, मैं आज हिसाब करूंगी माँ। कोई बात नहीं, मैं अर तेरा बाबू तेरे पाछै खड़े हाँ। तू जो चाहोगी ना, तेरी मर्जी चलेगी बेटी, पर न्यू डर के गुलामी करके ना रहवै। माँ, इन तै कमाण की कद्दे ना कही मन्नै। बस तो माँ, आज मैं मेरे खातर नहीं, पर मेरे छोरे के खातर जरूर बोलूंगी। कित सै वे? बुलाओ तेरे खसम नै। के हो गया इबे? क्यों बुलाओ उसने। आरजू! क्यों टांडण लाग रही है बिना काम? चुप हो जा। आज ना बोल जिए, बता दी है। क्यों, आज के हो गया? आरजू! क्यों धरती फोड़न हो रही? इसमें ऊपरी आ गई के? दिमाग तो इसका क्या आ गया? क्यों किलकम किलका हो रहे सो? हाँ, बात तो मन्नै तेरे तै ही करनी है। बात तो मन्नै भी थारे तै करनी है। थोड़ी शर्म लिहाज छोड़ी है, कोनी छोड़ो थम, हैं? सोमड़ के लिए नैन मटक्के कर दिया, थमने शर्म कोनी आई के? फालतू नहीं। फालतू। चुप हो जाओ रे। अरे, इतनी और बोलो। उस सोमड़ के लिए नैन मटक्की करी के शर्म ले। हाँ, और बोलो ना, कितना बोल सको, कितना कीचड़ उछाल सको, बोलो। ओ छोरा, के बोलण लाग रहा? शर्म आवे सै तन्नै? मन्नै शर्म आवे है, जिब्बे तो कहण लाग रहा हूँ। अरे म्हारै शर्म सै, वा कोनी छोड़ दी भाभी, हैं? अरे मन्नै तो मेरी आंख्यां तै देखे सै। तेरे आँख की शर्म सै, क्यों बिना काम लांछन लगा रहा बहू का? या तो थमने देवी दिखे है, हम रावण सां। अरे सही है देवी। ना बाबू, बोलण दे इनने, आज मैं इनकी सारी बात सुनूंगी। क्यों सुनाएगी? ये अपने कसूर ढकण खातर है और बिना काम के लांछन ला रहे। इनका तो मुंह आगे मैदान पड़्या है। फिर माँ, आज ना रोऊं मैं और ना मेरै फर्क पड़े। क्यों माँ, म्हारे पर क्यों टांडण लाग रहे हो? हमने के कसूर कर दिया? हम के इसकी नैन मटक्के करती हैं? अरे, देवर ने इसकी गलती बता दी तो तुम इसकी गलती पर पर्दा गेरो हो। चुप रहो। चुप रहो। न्यू पूछ ना इस छोरे ने, वो रुपये कड़े दे के आया सै। माँ, मैं बताऊंगा रुपये कड़ै है, और चीज भी बतानी थारे तै। भाभी तै न्यू पूछो, कड़ै जा है, रोटी देने के बहाने किस तै मिल के आवे सै? हाँ। वा बात बता। हाँ भाई। उसकी गलती कोन्या, वो तो कई बार तो बता दी पहले उन्हें, भाई न्यू न्यू बात हो रही है, घरां ना जिक्रा कर ले, बाबू तै बता दे। माँ, क्यों बाबू की बेइज्जती की? क्यों माँ? फिर बोलिए। सही बोलूं सूं। फिर बोलिए। बोल रे। माँ। बोलणा के लागे था? सही कहण लाग रहा हूँ मैं, ठीक सै? अरे, तू किसका नहीं बोलण लाग रहा सै? इसका नहीं, के दोनों झूठे। थप्पड़ मारे है ना, गलती ना लुके, कितने मार लो, जो बात सै ना, वो सच सै। ए, गलती तो तम करण लाग रहे सो, और इसके बेचारे के बिना काम दोष लाण लाग रहे हैं। ये 20-25 हजार तो है ना, आ भी जा, किसे पै उधारे भी ले आवांगे, और जो इज्जत उतरे है ना, वा किसे पै उधारी ना आवे और ना कदे उल्टी आवे। अरे रहण दे, तू के इज्जत वाली बात करण लाग रहा है? एक बात और सै, रपिये म्हारे सै, तो हम बरतांगे, कौन बरतेगा और? कितने? हाँ, और किस मेरे भाई की तनख्वाह आवे सै, और किसकी आवे सै? अरे छोरा किसका है? छोरा मेरे भाई का है। जिब्बे सरकारी स्कूल में एडमिशन करवाया है। फिर क्या होगा तो? करवा दिया, करवा दिया। अच्छा। हाँ। अरे भाई, ये गाम बसे सै। बेटी, हम तेरे गेल हाँ, ना कि इनके गेल। माँ। जो तू फैसला लेगी, हमने मंजूर सै। मन्नै आंदे ए कह दी थी या बात तो, अक ये जो भी बोलेंगे ना, मेरै कोई फर्क ना पड़े। और मन्नै अपना फैसला ले लिया, मैं अपने छोरे ने लेके बाहर रहूंगी, मैं इस घर में रहूं ए कोन्या। और आगे तै ना ये मेरे किमे लागते, ना मैं इनकी किमे लागती। ठीक सै, बाहर रह लिए, पर आधी तनख्वाह देनी पड़ेगी म्हारे भाई की। देनी पड़ेगी। के बात है? हाथ को बाहर रह लेगी, इस घर में रहेगी, बाहर रहोगे तो तम रहोगे। हम क्यों रहोगे? हाँ, हमारा तो घर सै। अच्छा, थारा घर सै, कड़े तै लिया था घरे? मेरा बाबा का है, मेरे बाबा की जमीन में सै, और जिस तरह थमने मिले उस तरह हमने भी मिला। इस तरह बात का सही हो, और कदे कमाओ ना, और जिद ले ये, जिद हक मांगिए, तेरा क्या हक सै मांगण का? मांगण का हक सै, तो बाबू, मैं इसका वारिस हूँ। बेटा तक कोनी, इसका क्या हक सै? हाँ, इसका हक सै सबकी में। सुना है के? क्यांतर भाषण सुणा इनके, तार दे इन्हें दोनों। अरे बहू सै, बेटी सै, ये सै, तानी मारे किमे को लग, इन्हें धक्के मार। अच्छा, ना, वो लेकर ले मारना। नहीं चाहिए हमने। माँ, सुन रहे हैं। बाबू, बाबू, निकल जा रे, सुन तो, सुन तो ले, बाबू, सुन तो ले। सुन राखी सै, सारे पर क्या की सुन ली? कति अधिक बेटी। दिन न तो। मैं थारा हाथ जोड़ूं, मैं अपने छोरे लेके कित्ते भी रह लूंगी बाहर। अरे इतना तो थारा बेटा सुख करके गया है, मन्ने किते भटकणा ना पड़े। म्हारी सुनेगी? थम उन्ने घर तै ना काढो। हमने ही बोल लेने दे बेटी, सारे फैसले तेरे ना होंदे, माँ बाप का भी कुछ फर्ज होंदा होगा। हमने पहले बहुत बड़ी गलती कर राखी है, जब म्हारा छोरा शहीद होया, हम तने जिब भी कहवां थे अक यो छोरा राख लेंगे अर तेरा कन्यादान कर देंगे, तेरी भी जिंदगी बर्बाद ना होई। पर ना, जब ना तो तन्ने गोली, हमने भी लालच हो गया कि साना समय अपना बेटा देखण लागे अर तेरे में म्हारी बेटी। माँ, नू देखा ना, एक विधवा का कलंक तो पहले लाग रहा मेरे सिर पे, अर दुनिया उन्हें ना बोलण देगी। नू कहेंगे, अक इसने घर उजाड़ दिया, इसने सब किमे बर्बाद कर दिया। तेरा उजाड़्या ना उजाड़्या यो। उन्हें उल्टे बुला लो, मैं थारा हाथ जोड़ूं। बेटी, तेरे बाबू ने जो फैसला लिया है ना, वो बहुत साल पहले ले लेना चाहिए था। बिल्कुल, हाँ, यो दिन है कोनी और, अरे, काढ दे सैं ना, तो उनका आँख भी हो जाएंगे, उन्हें बेरा पड़ जाए किस तरह कमाए खाया करा। बेटी, बेटा शहीद हुआ ना, जिद्दे हम तो बेटी मान ली थी, अर ईब सै ना, तेरी मर्जी सै। देख, हम तो इतना ईब भी बेटी मानां सां, अर तू कहेगी तो तेरा और किते ब्याह कर देंगे। ना बाबू, बस मैं तो अपने छोरे के सहारे जिंदगी काट लूंगी माँ। हम न्यू चाहवां अपने हाथ तै तेरा कन्यादान कर दें बेटी। ना माँ, पर मैं न्यू चाहूँ हूँ कि मैं थारे बेटे के वारिस ने पालूं, उस्से के सहारे जिंदगी काटूं और थारी सेवा करूं, बस। ठीक सै तो, पर आज तै पाछे यो जिक्र नहीं करेगी कि मेरी वजह तै वे लिकड़े हैं। यो फैसला म्हारा था। बिल्कुल। और हर माँ बाप ने ले लेना चाहिए, जिसके बेटे नकम्मे नकारे हो ना, उनने अपना हाल पे छोड़ देना चाहिए। जब आप कमाओ खाओ ना, जब उन्हें न्यू बेरा पाटे कि बाप की जमीन बेटा के क्यूकर आया करे। हाँ, और बेटी, तेरा कोई दोष कोनी, दोष है सारा उनका। और उनने जब सुथरी ढाल कमावा रहा, तो कौन धक्के मारे था? उनने काम में इसे कर राखे थे धक्के मारण की, और कितनी सहन करा, और पानी सिर के ऊपर का जा लिया था बेटी, जिद यो कदम ठाया सै हमने। कोई बात ना, हम तेरे साथ सां। हाँ, चिंता ना करे।